सत्त्वद्वयोपतिष्ठ दृढो मे भव सुदोषो मे भव सुपोषो मे भव अनुरक्तो मे भव सर्वसिद्धिं मे प्रयच्छ सर्वकर्मसु च मे चित्तं श्रेयकुरु हा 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 हो भगवन् सर्वतथागत वज्र मामे कुञ्च वज्री भव महासमय
यच्च सर्वकर्मसु च मे चित्तं श्रेयगुरु हो भगवन् सर्वतथागत वज्र मामे कुञ्ज वज्री भव महासमय सत्त्वा वज्र सत्त्व
ऊर्ध्व